जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। विधानसभा म हसदेव ला बचाए के संकल्प पारित, केंद्र सरकार हा अरण्य म आवंटित कोल ब्लॉक रद्द करे के मांग करिस। सीएम भूपेश बघेल बोलिन, सरकार के हे समर्थन। दुर्ग म कोरोना ले एक अउ मौत, 7 दिन म तीन मरीजन के जान गईस, 55 नवा संक्रमित मिलिस, पॉजिटिविटी रेट घलो 7 प्रतिशत। दिल्ली म मंकी पॉक्स के एक अउ संदिग्ध केस, विदेश ले लौटे रहिस शख्स, देश म अब तक चार मरीज। नेशनल हेराल्ड केस म कांग्रेस के अंतरिम अध्यक्ष सोनिया गांधी ले ईडी ऑफिस म आज होही पूछताछ। ईडी ह शिक्षक भर्ती घोटाला म टीएमसी विधायक मानिक भट्टाचार्य ल पूछताछ बर बुलाइस। कश्मीर के कुलगाम म एनकाउंटर, एक अउ आतंकी ढेर, तीन आतंकी अभी भी छिपे हावे। आज ईडी के सामने पेश नइ होही संजय राउत, जांच एजेंसी ला लिखिस पत्र। गुजरात म जहरीली शराब पी के मरे वाले के संख्या बढ़ के 37 होइस। राजस्थान के जोधपुर म बाढ़ बारिश के कारण आज स्कूल म छुट्टी घोषित करे गइस। भारत अउ वेस्ट इंडीज के बीच चलत वनडे सीरीज के आखिरी मैच शाम 7 बजे खेले जाही। अइसन ही जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।